सबसे पहली तो बिलासपुर के बहुत बहुत धन्यवाद, जे हमन ला अतेक मया दिसे, अतेक दुलार दिसे, और मोहनी ला बेस्ट एल्बम के अवार्ड दिसे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत खुशी होइस हे कि एल्बम ला भी ये कैटेगरी में रखे। हमन दो लाइन आप मन ला सुनात हन, और ये गाना ला अउ चाहत हन कि इंटरनेशनल लेवल तक भी बगरे गाना ह। तो चलो दो लाइन गा देथन सर। मोहनी घावा के जोड़ी जियर चुराए रे, आघू पीछू घूमो तोर रहा नहीं जाए रे, बही बना के दे देख न कैसे नचा डरे रे, मया के भाखा ला गावत हो मैं हा जाना रे। धरती मा तैं, तहीं अगास मा, हकीकत मा तैं, तहीं आभास मा, बइहा बना के ते देख न कैसे नचा डरे रे, मया के भाखा ला गावत हो मैं आ जाना रे, बइहा बना के ते देख न कैसे नचा डरे रे, मया के भाखा ला गावत हो मैं आ जाना रे। धन्यवाद, जय जोहार। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखो, मैं तो ये बोलना चाहता हूँ, सबसे पहले तो thank you बोलूँ बिलासा के पूरा टीम ला, जेन हमन ला अतना दूर से बुलाए हे और सम्मान दे हे। और बेस्ट एल्बम के अवार्ड पहली बार छत्तीसगढ़ में कोई है देत, ऑर्गेनाइजर देत हे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहली तो बिलासपुर के बहुत बहुत धन्यवाद, जे हमन ला अतेक मया दिसे, अतेक दुलार दिसे, और मोहनी ला बेस्ट एल्बम के अवार्ड दिसे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत खुशी होइस हे कि एल्बम ला भी ये कैटेगरी में रखे। गाना इतना ज़्यादा वायरल हो रहा है, आपके चाहने वाले, आपके देखने वाले श्रोता को क्या बोलना चाहते हैं? इतना ज़्यादा वायरल हो रहा है छत्तीसगढ़ में। मैं बस यही बोलना चाहता हूँ, छत्तीसगढ़ी में बोलत हूँ, काबर कि सीजी न्यूज़ हरे, सीजी नरेश जी की भी हरे। सीजी नरेश और सीजी न्यूज़, दोनों जन हमर इंटरव्यू अभी लेत हे। अच्छा, देखिए, छत्तीसगढ़ी गाना जो है ना, ओकर माध्यम ले हमन छत्तीसगढ़ी भाखा ला ही आगे बढ़ाए के प्रयास करत हन। और मोहनी भी ओमा से एक है, देश म तीसवा नंबर पे ये टॉप ट्रेंडिंग में चलत हे। तो अइसने ही हमन नहीं बोलत हन कि सिर्फ हमरे गाना ला, जतना छत्तीसगढ़ी गीत बनात हे, गीत संगीत, सब ला आगे पहुँचाओ, देश भर में फैले, ज़्यादा से ज़्यादा प्रसिद्धि मिले और बस आप मन के मया दुलार मिले। कैसे आप हर ऐसे गाना के एक बारे में बताओ थोड़ा, जर्नी के गाना के बारे में, जर्नी। अच्छा, जर्नी बताओ। कैसे कार्य से, एक्सपीरियंस कैसे, कितना दिन में शूटिंग हुई इसका, ऐसे? देखो, मोहनी जो है ना, अभी तुरंत तुरंत नहीं बने या तुरंत तुरंत हिट नहीं होय। मोहनी हमन 2 साल से बनात हुआ आत रहेन। एकर ऑडियो बर इतना मेहनत करे हन, कभी रिदम पसंद नहीं आत रहिसे, कभी म्यूजिक पसंद नहीं आत रहिसे, धीरे धीरे करके इम्प्रोवाइज करत गए हन और आज फिर आप मन ला पसंद आत हे गाना। और मोहनी बर एक चीज़ अउ है कि पहला इसे गाना है मोहनी ह, जेन ह अतना कम समय में, 3 महीना में 50 मिलियन, 5 करोड़ व्यू और 7 लाख से ज़्यादा लाइक है। ऐसे कोई गाना नहीं है छत्तीसगढ़ में, जेमे सब गाना अच्छा है लेकिन लाइक उतना नहीं मिले इसका भी। और 25,000 से ज़्यादा कमेंट है। सामी सामी जो गाना है अभी चलत है ना, वो पीछे छोड़ दे है, अभी मोहनी है टॉप ट्रेंडिंग में है, 35वां पोजीशन में है। और आज कल सुबह चेंज हो जाही एकर रैंकिंग है। हमर मन के आप लोगों के अपकमिंग कोई एल्बम आवा है, जिनला आप बताना चाहत हो दोनों जन? हमर मन के अपकमिंग एल्बम मैं बतात हूँ, 12 तारीख के एक ठो गाना आत हे, 15 को भी 15 के मन नाचे करके जी म्यूजिक में आत हे गाना हमर मन के। ओकर बाद यही महीना में चार गाना आत हे, वैसे हर महीना दो दो तीन तीन गाना आही अभी। और मोहनी के बाद हर स्टेट के आदमी मन ह हमन ला बहुत पता, अभी बाहर में उड़ीसा के आदमी मन आइस हे, सेल्फी लिस हे, तो हमन ला बड़ा अच्छा लगिस कि हमन छत्तीसगढ़ को बाहर रिप्रेजेंट करत हन। और सबसे पहली बात तो ये है कि आप मन जैसे सीजी न्यूज़, सीजी नरेश भाई, ऐसा टाइप के न्यूज़ चैनल है जिन मन हमर आर्टिस्ट मन ला प्रमोट करत हे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद आप मन ला भी। आप मन काला देख के सिंगिंग करियर में आए, एकर बारे में बताना आपके सिंगिंग। मैं तो प्रोफेसर हूँ वीआईटी दुर्ग में, और इंजीनियरिंग के प्रोफेसर हरों। फिर का है, मन नहीं लगे ना, कभू कभू जेन शौक रहिथे वो पूरा करे बर आदमी पीछे भग जाथे। तो मैं अभी 2 साल पहली अचानक से गाना गाबो ऐसे कहिके, तो छत्तीसगढ़ी गाना काबर नहीं गाबो ऐसे कहिके चालू करे हन। और धीरे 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 आप मन के मया मेहनत करे हन, तो ओकर से फल अभी मिलत हे, समझ लो। आप मन के दोनों जन के फैन पूरा छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ के बाहर राज्य भी है, और आप मन के काखर फैन आप मन? एकर बारे में। मैं तो अपन बारे में बताहूँ या अपन बारे में बताही, मैं ह तो सोनू निगम के फैन हरों। और छत्तीसगढ़ में जितना फोक सिंगर है, जितना है सिंगर, ओकर सबके फैन हरों मैं। और एकर आप मन के फैन, काखर के फैन आप? मैं जो हूँ, मैं एक झन के नाम नहीं बता सकूँ, कारण कि मैं इतना सारा झन है हमर छत्तीसगढ़ में देख लो, चाहे हमर छत्तीसगढ़ के बाहर देश में देख लो, मैं अलग-अलग भाषा के गीत मन ला भी सुनथौं, ओकर से भी प्रेरणा लेथौं। यहाँ बहुत अच्छा अच्छा हस्ती जैसे कविता वासनिक जी हे, ममता चंद्राकर जी हे, सब ला देख देख के सीखे हौं। ऊपर से जब अपन इंडियन लेवल पे जाथन तो कौशिकी चक्रवर्ती हे, श्रेया घोषाल हे, कविता कृष्णमूर्ति, सब प्रेरणा स्रोत हे मोर। और अतेकन हमन बोले हन, ओकर एक सार तत्व ये हे कि छत्तीसगढ़ी भाखा ला ना, और मतलब जतना भाई बहिनी मन काम करत हे, आगे बढ़ाओ। गीत के माध्यम से, गीत संगीत के माध्यम से, कला के क्षेत्र में जतना चीज़ होथे, पिक्चर बनथे, सब ला। अच्छा आवाज़ है, कभी इंटरनेशनल लेवल भी जाए के कोशिश करे? करे रहे हौं मैं, हाँ, 2016 में सारेगामा में भी रहे हौं, पर भाखा के मया जो है ना, मोला छत्तीसगढ़ खींच लाहे। नहीं, सबसे पहली बात तो मैं बतात हौं, अगर हमन छत्तीसगढ़ी गाना गा के अगर इंटरनेशनल लेवल में पहुँच गए, तो वो सबसे बड़े बात है ना हमर मन बर। और वो फीलिंग अभी आत हे कि हिंदी गाना हा तो नेशनल लेवल पे जाथेच, तो हमन छत्तीसगढ़ी गाना नेशनल लेवल पे ले गए हन, छत्तीसगढ़ रिप्रेजेंट करे हन, वो हमर मन बर सबसे बड़े बात है। और आप मन जो छत्तीसगढ़ के जनता है, हमन ला अतना मया, प्यार, दुलार देहो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद सब ला। सर, ऑल the best देना चाहूँगा आपकी इंडस्ट्री में आने वाला भी एल्बम आपकी hit. Thank you so much, thank you, thank you, धन्यवाद। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।